जय जोहार संगवारी हो, मैं श्रवण विश्वकर्मा एक बार फिर से आप मन के स्वागत करथंव हारमोनियम संगीत यूट्यूब चैनल म। संगवारी हो, आज मैं आप मन ला सिखाए वाला हंव वाह रे मोर पंड़की मैना गीत के ट्यूटोरियल वीडियो। तो वीडियो म बने रहो। अगर चैनल म नवा हो त चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और घंटी ला दबाए बर घलो झन भुलाहू। आवा वीडियो ला शुरू करथन और देखथन ये गीत के ट्यूटोरियल ला। संगवारी हो, सबसे पहली ये गीत म जो म्यूजिक आए हवे ओला सीख लेथन। अगर अभी तक आप मन ये गीत ला नहीं सीखे हो त यूट्यूब म जा करके गीत ला पहले सुनव और ओकर बाद म आप मन ट्यूटोरियल ला बजाए बर सीखहू तो ज्यादा अच्छा समझ आही। ठीक है संगवारी हो, ये गीत म सबसे पहली म्यूजिक आथे तो म्यूजिक ला देखव। बिल्कुल धीरे धीरे बतावत हंव, एकदम स्टेप बाय स्टेप सीखत जाहू। एक बार एकदम स्लो मोशन देख लो। एक बार और देख लो और समझ आ जाए। और फिर स्ट्रिंग वाला टोन। शुरू से बजा के दिखावत हंव एक बार। संगवारी हो, अब यहाँ ले आप मन ला गीत ला शुरू करना हवय। वाह रे मोर पंड़की मैना, तोर कजरेली नैना, मिर्गिन कस रेंगना तोर नैना, तोर नैना मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना। देखव। वाह रे मोर पंड़की मैना, तोर कजरेली नैना, मिर्गिन कस रेंगना तोर नैना, तोर नैना मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना, तोर नैना मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना। एक बार अउ देख लव। वाह रे मोर पंड़की मैना, तोर कजरेली नैना, मिर्गिन कस रेंगना तोर नैना, तोर नैना मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना, तोर नैना मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना। अंतरा शुरू होए से पहले जो म्यूजिक आथे ओला देखव। दूसरा स्टेप ला देखव। एकदम स्लो मोशन देख लो। संगवारी हो, ओकर बाद म आप मन ला अंतरा शुरू करना हवय। हमर स्केल कहाँ रुके हवय? तीन काली म। तो तीन काली लेकर अंतरा शुरुआत करबो। देखव, गोरी सौ रेंगी रे जोड़ी, जीव ला ले डारे मोर, आठों पहर रे संगी, आँखी म छाँव रे तोर। ये अंतरा है आप मन के, एला देखव। गोरी सौ रेंगी रे जोड़ी, जीव ला ले डारे मोर, आठों पहर रे संगी, आँखी म छाँव रे तोर। एकदम धीरे धीरे देखव। गोरी सौ रेंगी रे जोड़ी, जीव ला ले डारे मोर, आठों पहर रे संगी, आँखी म छाँव रे तोर। ए होगे। फिर देखव, गोरी सौ रेंगी रे जोड़ी, जीव ला ले डारे मोर। आठों पहर रे संगी, आँखी म छाँव रे तोर। का फुरफुंदी कहाँ, घटा कस चुंदी कहाँ। देखव, का फुरफुंदी कहाँ, घटा कस चुंदी कहाँ, चमके जइसन बिजली तोर नैना, तोर नैना मारे उचकी बान, हाय रे तोर नैना, तोर नैना मारे उचकी बान, हाय रे तोर नैना। और फिर टाइटल वाला जो लाइन हवय, वा रे मोर पड़की मैना, वो आ जाही। वा रे मोर पड़की मैना, तोर कजरेली नैना, मिरगिन कस रेंगना तोर नैना, तोर नैना मारे उचकी बान, हाय रे तोर नैना, तोर नैना मारे उचकी बान, हाय रे तोर नैना। तो संगवारी हो, आप मन ला पूरा गीत के मैं नोटेशन बता दे हंव। दूसरा अंतरा और तीसरा अंतरा, जो अभी पहला अंतरा हम बजाए हवन, उही पैटर्न म बजना हवय। तो आप मन एला बढ़िया से प्रैक्टिस करके बजाए के कोशिश करहू। ओकर बावजूद भी आप मन के गीत नइ बनत हवे, तो कमेंट्स करे बर मोला झन भुलाहू। संगवारी हो, बहुत संगवारी मन के रिक्वेस्ट रहिथे कि भैया आप मन के व्हाट्सएप नंबर चाहिए। तो मोर चैनल म एक वीडियो बने हवे गोरेलाल भैया के, मोर दौना ला खवा दे बीरा पान रे पान ठेला वाला। वो वीडियो म जावव और वो वीडियो म मोर नंबर हवय, वो नंबर ला लेकर के मोला कॉल कर सकथव आप। तो संगवारी हो, आज की वीडियो ला फिलहाल ही समाप्त करथन। वीडियो म कोनो प्रकार की परेशानी आवत होही या कोई कमी रह गिस होही, तो आप मन कमेंट्स करे बर झन भुलाहू और वीडियो ला लाइक करे बर भी झन भुलाहू। अगर आप मन चैनल म नया होहू, त चैनल ला सब्सक्राइब करके एक घंटी ला दबाए बर भी झन भुलाहू। चलो संगवारी हो, वीडियो ला ही समाप्त करथन। सबो संगवारी मन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।